नाज़रीन, आप देख रहे हैं नसीम ज़हर पाकिस्तान। पाकिस्तान में बड़े तीन मसाइल इस वक्त, तीन बड़े सवाल इस वक्त सियासत से ताल्लुक है उनका, और रियासत से, गवर्नेंस से ताल्लुक है। और मामलात क्या, नंबर एक कि भाई प्रोविंसेस और बनने चाहिए इन एनी इवेंट। ये बात बड़ी क्लियर है सामने हमारे सबके कि गवर्नेंस के हवाले से जो मुक्तदरा हैं, जो पावर्स दैट बी, उनको अब ये महसूस हो रहा है कि जी ये कुछ ना कुछ करने की जरूरत है। महसूस क्या, आई थिंक एक फैसला हो गया है कि कुछ ना कुछ करना है इसका। ये जो प्रोविंसेस हैं चार, वो उससे एडमिनिस्ट्रेशन और गवर्नेंस के मामलात जो हैं वो हल नहीं होते। और आपको याद होगा कि जो प्रेजेंट आर्मी चीफ हैं फील्ड मार्शल आसिम मुनीर साहब, उन्होंने आज नहीं कुछ अरसे पहले ये भी कहा था बलूचिस्तान के हवाले से कि द गैप्स इन गवर्नेंस आर बीइंग फिल्ड बाय द ब्लड्स ऑफ द शोहदा। उन्होंने कहा था कि बलूचिस्तान में जो गवर्नेंस के प्रॉब्लम्स हैं उसके इवज में हम शोहदा जो हैं अपने खून से वहां के हालात को कोशिश करते हैं कि काबू में रखें। तो ये गवर्नेंस के हवाले से ये इनका कहना है। फिर हमने सुना मोहसिन नकवी साहब ने बात की कि ये सिस्टम काम ही नहीं कर रहा। और फिर ये भी बार बार हम इस प्लेटफॉर्म से कहते हैं कि ये बड़ी दहाइयों से बात हो रही है कि जी जो पाकिस्तान का आम शहरी है उसको वो नहीं मिलती सर्विसेज जो कि आइन के आर्टिकल 1 से 20 तक कहा गया कि जी बेसिक राइट्स मिलेंगे। उसके साथ साथ अब एक और बड़ा सवाल उठा है कि भाई जो कॉमर्स है, जो बिजनेस है, जो एक्सपोर्ट्स हैं, ये जो तमाम मामलात हैं जो रेवेन्यू जनरेट करते हैं, जो एम्प्लॉयमेंट जनरेट करते हैं, वो किसी ना किसी तरह से जितनी भी मेहनत की जाए, जितनी भी बात की जाए, जितने भी फैसले लिए जाएं, वो बात आगे बढ़ती नहीं है। फॉरेन इन्वेस्टमेंट है वो उतनी नहीं आती जिसकी एक्सपेक्टेशन है। आपके डोमेस्टिक इन्वेस्टर है वो नहीं इन्वेस्ट करता। जो बेसिक राइट्स हैं उनकी तो बात हो ही गई। और फिर उसके बाद के यानी कि कितना फेयर प्ले है, कितनी क्रेडिबल गवर्नेंस है, ये बहुत से सवालात हैं जिसके नतीजे में पूरे मुल्क में एक तजब्जुब है। और नौयत तजब्जुब की मुख्तलिफ है। कई एक प्रोविंस में कुछ और किस्म की वहां खलबली है, एक और प्रोविंस है उधर और किस्म के मामलात हैं जो गड़बड़ भी है और एक सेंस ऑफ डिप्रीवेशन भी है। तो ये तमाम चीजें हैं जिसके नतीजे में लगता ये है कि लगता है इस्टेब्लिशमेंट की तरफ से और कुछ ऐसी पार्टीज हैं, अगर आप पाकिस्तान इस्तेकाम पार्टी जो कि पीटीआई के फॉर्मर जो लोग हैं जिनको सपोर्ट मिली थी फिर पावरफुल लोगों की, उन्होंने अपनी पार्टी बनाई, वो कह रहे हैं कि जी इस पे कुछ होना चाहिए। अब रिस्पॉन्सिबल गवर्नेंस के लिए पॉलिटिशियंस को रिस्पॉन्सिबल बात करनी चाहिए। एनक्यूएम जो अमूमन वो पोजीशन लेती है जो कि पावर्स दैट बी की पोजीशन होती है। और इसको हम बार बार ये साथ साथ कह रहे हैं कि ये मामलात जेन्युइन हैं, लेकिन ये भी उतना ही जेन्युइन एक इशू है सामने। जेन्युइन क्या, रियल इशू है कि जो दो मेन स्ट्रीम पॉलिटिकल पार्टीज हैं उनकी तरफ से कोई अभी जो सपोर्ट है कि प्रोविंसेस बढ़ाए जाएं या एडमिनिस्ट्रेटिव यूनिट्स बढ़ाए जाएं, वो उनकी तरफ से सपोर्ट नहीं आ रही। इनफैक्ट राना सनाउल्लाह साहब जो सियासी तौर पे बहुत ही, उनसे इंसान मरूब होता है, उनकी एक समझ बूझ है, सब कुछ है और बड़ी वो दो टोक बात करते हैं। उन्होंने तो कल ही ये कह दिया टेलीविजन चैनल में शहजाद इकबाल के साथ इंटरव्यू, उन्होंने कहा जी हमारे यहाँ तो कोई डिस्कशन ही नहीं हो रही, जिसने कहना है वो आके खुल के बात करे। ये तो थ्रू हम देख रहे हैं कि सोशल मीडिया वगैरह बात सामने आ रही है, बट हमें तो किसी ने नहीं कहा, कोई इस पर डिस्कशन नहीं हुई। और पीपल्स पार्टी ने भी कहा कि ये घिसा पिटा एक पुराना आइडिया है, इस पे कोई देयर इज नो पॉइंट टू इट। जब मोहसिन नकवी साहब ने कहा था कि जी ये सिस्टम नहीं काम करा, बट एनीवे तो इस वक्त अब ये कहा जा रहा है कि जी 28वीं जो तरमीम है उसमें एडमिनिस्ट्रेटिव यूनिट्स जो हैं वो बनेंगे, नए बनेंगे। और ये बस अब देखें ये होने ही वाला है। आज एक आर्टिकल भी आया फहद हुसैन का, उन्होंने कहा कि जी ये तो लगता है कि अब ये हो के ही रहेगा। और भी बहुत से लोग ये बात कर रहे हैं, ये डिबेट शुरू हो गई, इसका मतलब कि ऑब्वियसली समथिंग इज इन द वर्क्स। तो ये सवाल आज हम अपने पैनल से उठाएंगे कि अगर समथिंग इज इन द वर्क्स तो ये फिर अगर ये आइन और उसके तहत पार्लियामान जो है उसके थ्रू ये पास होगा, पार्लियामान में फिर क्या, किसका क्या मूड है, किस तरीके से पास होगा। दूसरा 18 तारीख पीटीआई के जो बानी चेयरपर्सन है उनकी
5 पटिशंस लगी हैं, साथ साथ ये 27 सितंबर की जो डेट है, लेकिन बहरहाल अब जो डेट कोर्ट में है उससे क्या एक्सपेक्टेशन है, पीटीआई क्या करेगी। तो अब इस पर नाजरीन हमारे जो पैनलिस्ट हैं उनसे बात करते हैं, इनसे पूछते हैं कि ये मामला को किस तरीके से देख रहे हैं। हमारे साथ राना साहब हैं, ब्यूरो चीफ हैं एक्सप्रेस टीवी के, हमारे साथ मजहर अब्बास साहब हैं, नीड्स नो इंट्रोडक्शन, एनालिस्ट, राइटर, एडिटर रह चुके हैं, एंकर, और हमारे साथ हमाद हसन साहब हैं, जंग में अपना कॉलम लिखते हैं और ये पहली मरतबा प्रोग्राम है। बहुत शुक्रिया हमाद फॉर जॉइनिंग अस। तो रान साहब जरा लेट्स स्टार्ट विद यू, ये बताइए 28वीं तरमीम के बारे में आप क्या कह रहे हैं। बात सिंपल सी है जी कि आपने इतनी लंबी चौड़ी तमीज दी, और जो लोग इस पे काम कर रहे हैं, इस वक्त भी एक कॉन्फ्रेंस जब आप बात कर रहे हैं एक हो रही है इन्हीं सूबों के ऊपर, और साल 1.5 साल से इसको बाकायदा एक हिकमत अमली के तहत चलाया गया, और इसको महमेज मिली जब 30 अगस्त को, अगर मुझे डेट सही याद है, तो जिस दिन मोहसिन नकवी साहब ने की बात वो मिली, और फिर अगले दिन DGISPR ने उनके सिस्टम को कोलैप्स करने को तो कह दिया जाती रहा है, लेकिन इंतजामी सूबों और उस पे तो उन्होंने बात की खुल के कि छोटे सूबे बनने चाहिए, इंतजामी यूनिट बनने चाहिए, और इस पे बहुत लोगों की ये राय है कि बिल्कुल बनने चाहिए। इसका तरीकाकार क्या होगा उसके ऊपर बिल्कुल राय मुनकसिम है, क्योंकि ये जो है ना कि हमने चाहा है हम कर लेंगे, तो ऐसा नहीं हो सकता, और ऐसा होना भी नहीं चाहिए, क्योंकि फिर उसका पायदार नहीं होता काम। उसमें एक शक्ल विल ऑफ द पीपल के नाम पे रेफरेंडम की बात हो रही है, लेकिन ये आप जवाब देख लें कि जनरल ज़ियाउल हक और जनरल मुशर्रफ के रेफरेंडम का क्या अंजाम हुआ। तो जब एक सोच ये है कि पाकिस्तान को आगे लेके चलना है, तो उसके ऊपर फिर सोच ये होनी चाहिए कैसे लेके चलना है। ये बिल्कुल चलाएं, आप सोशल मीडिया पे भी चलाएं, इंटेलेक्चुअल्स की बहस भी कराएं, लेकिन एक्चुअल फोरम जो आपने राना सनाउल्लाह की बात की, वो कैबिनेट से तो तब आएगा ना जब कोई हुकूमती सतह पे इस तजवीज के ऊपर बात होगी और वो बिल आए। अदरवाइज जैसे MQM है और अलीम खान साहब हैं इस्तेकाम पार्टी वाले, इनके MNAs मौजूद हैं, वो निजी बिल ला सकते हैं। वफाकी वजीर अगर नहीं लाना चाहते, मोहसिन नकवी खुद हैं, उन्हें तकरीर करनी चाहिए और तमाम तर चीजें ओपन करनी चाहिए खड़े होके पार्लियामेंट में, चाहे वो कौमी असम्बली में खड़े होके बात करें, चाहे वो सेनेट में करें, लेकिन फोरम वही है। उसके बगैर अगर आप करना चाहते हैं बहस करा के, और कुछ सर्वेज भी हो रहे हैं, लेकिन ये बेमानी हो जाएंगे अगर पीपल्स पार्टी और मुस्लिम लीग नून इसको पब्लिकली सपोर्ट नहीं करते। आप पब्लिक प्रेशर बना लें, लेकिन उसके अंदर PTI की पोजीशन क्या होगी, और जो उन्होंने कहा कि बंद कमरे में सियासी जमातें बैठ जाएं, तो PTI की पोजीशन क्या होगी। हम शायद उस दिन हमने बात भी की थी, मुझे जहन में आ रहा है कि आपके साथ ही उस दिन शो था जिस दिन पहले दिन ये तजवीज आई थी, तो तब भी हम कह रहे थे कि इसको बड़ा ओपन लेके आए चीजों को, फिर ये बात बन सकती है। क्योंकि अदरवाइज अगर आप करेंगे कि जी ये टॉक शोज में आए, ये सोशल मीडिया के ऊपर आए, कॉन्फ्रेंसों में आए, और जहां आना है वहां बाद में आए, पहले वहां आना चाहिए, वहां से सब जगह पे जाना चाहिए कि हमें राय चाहिए। आप 2 महीने की डिबेट रखें, आप 6 महीने की रखें, साल की रखें, 1 महीने की रखें, आप लोगों से राय लें, लेकिन एक प्रॉपर फोरम से लाएं। इसको इस तरह ना डालें कि जी ये कोई प्रेशर डालना है। बिल्कुल ठीक बात है कि आपकी गवर्नेंस बेहतर नहीं है, उसको बेहतर कैसे होना है उसकी तजावीज अलग आएंगी। इंतजामी यूनिट आप बना के चलाएंगे कैसे, वो भी तो बताएं ना हमें, कि आपके जहन में सूबे बनाना है, तो सूबे तो 4 सूबों के अखराजात अलग से हैं, बहुत सारे डिवीजन्स अगर आपने बनाने हैं तो उनकी आमदनी के जराए नहीं है, वो कैसे आप उनको पैसे देंगे। ये भी बात हुई कि जी बल्दियाती इदारे जनरल मुशर्रफ ने भी बनाए थे बहुत अच्छे, फिर 18वीं तरमीम हुई 148A कॉलम उसके अंदर आया कि जी आप करेंगे और सूबे जिलों को एम्पावर करेंगे, लेकिन सूबों ने सूबाई कमीशन भी नहीं बनाए, फाइनेंस कमीशन, और जिलों को पावर भी नहीं दी। तो आप क्या पहले उसको लेके आएंगे? अगर चीजें सामने हो तो बंदा बड़ा राय अच्छी दे सकता है, अदरवाइज ये एक्सरसाइज 1.5 साल से तो जारी है। जी मजहर ये बताइएगा कि देखिए जिस तरीके से ये जो सेटअप है, जो इस वक्त की हुकूमत है, हम सब जानते हैं कि ये किस सर्कमस्टांसेस में बनी, कैसे बनी। तो इसमें अगर हम सच बात कहें तो ये कि किस हद तक इस तरह की चीज से इनकार कर सकती है गवर्नमेंट। और जैसे अभी आमिर साहब भी कह रहे हैं, और जो इस मामले को जानते हैं, जिन्होंने तहकीक की है, वो तो कहते हैं कि भाई एक इशू है गवर्नेंस का सीरियस। तो इसमें मेरा ख्याल है कि अब तो शायद बात ही रह गई है जो हो रही है, अदरवाइज तो
ایک سبسٹینٹیو لیول پہ یہ فیصلہ تو جو امپریشن ملتا ہے کہ فیصلہ تو ہو گیا اور پارلیمان میں جائے گا اور پھر پارلیمان سے اپروو بھی ہو جائے گا. جی مظہر. جی شکریہ نسیم. یہ فیصلہ کس نے کیا ہے؟ کہ پارلیمنٹ نے کیا یہ فیصلہ؟ یہ ایکسائز یہ چیزیں کہاں ہو رہی ہیں؟ وہیں ہو رہی ہیں جہاں سے پارلیمان بھی بنا تھا. نہیں تو یہ تو پھر عجیب سی بات ہوگی نا. پھر ہم کس چیز کی بات کر رہے ہیں؟ کس گورننس کی بات کر رہے ہیں؟ یعنی اگر ایسی ہی چیزیں ہونی ہیں تو پھر مسئلہ یہ ہے کہ اگر ایکسائز کہیں اور ہو رہی ہے اور جنہوں نے کرنا ہے وہ کہیں اور بیٹھے ہوئے ہیں تو پھر یہ ایکسائز ان فیوٹیلٹی ہے نا. چیز یہ ہے کہ بالکل 100% بات درست ہے کہ پاکستان میں گورننس کے ایشوز ہیں. 100% بات درست ہے کہ جو جس طرح کی پارلیمنٹ ہماری یہاں تشکیل پاتی ہے وہ پارلیمنٹ عوام کی خواہشات کی عکاس نہیں نظر آتی. تو پھر ہم کس سسٹم کی بات کر رہے ہیں؟ تو کیا ایڈمنسٹریٹو یونٹس بننے سے یہ ساری چیزیں ختم ہو جائیں گی؟ اگر ہو جائیں گی تو بسم اللہ. کراچی میں آج سے کچھ سال پہلے تک 4 ڈسٹرکٹ ہوتے تھے, آج 60 ڈسٹرکٹ ہیں. تو کیا ایشوز ریزالو ہو گئے؟ تو اصل ایشو جو تو آپ بتائیں. میں یہی تو کہہ رہا ہوں کہ وہ تو نہیں نظر آتے نا مجھے, ورنہ کراچی میں شور کیوں ہو رہا ہوتا؟ تو اس کا مطلب ہے ایشو یہ نہیں ہے. ایشو یہ ہے کہ آپ کی جو گورنمنٹس ہیں اور آپ کی جو بیوروکریسی ہے جس نے اصل میں ان ساری چیزوں کو امپلیمنٹ انفورس کرنا ہوتا ہے, وہاں پرابلم ہے کیپیسٹی کی, وہاں پرابلم ہے کمپٹنس کی, اور وہاں پرابلم ہے کرپشن کی. اور یہ چیزیں آپ صوبے بنا لیں, آپ ایڈمنسٹریٹو یونٹس بنا لیں, یہ تینوں ایشوز آپ کی رگوں میں بیٹھ گئے ہیں. یہ تینوں ایشوز جو لوگ انفورس کرتے ہیں یہ ساری چیزیں, اصل پرابلم گورننس کی وہاں اٹکی ہوئی. نہ آپ کی حکومت کا لیڈرشپ کے کمپٹنس لیول کا جائزہ لے لیں, آپ جو بیوروکریٹس ہیں جو گورنمنٹ پالیسیز کو انفورس کرتے ہیں. ورنہ تو یہ پیٹرول کے آپ دیکھیں نا, آئے روز پیٹرول کی قیمتیں بڑھتی ہیں, کم ہوتی ہیں, اور روزمرہ کی اشیاء کی قیمتیں بڑھ رہی ہوتی ہیں. کدھر ہیں لیبر انسپیکٹرز؟ کدھر ہیں ڈرگ انسپیکٹر؟ کدھر ہیں اور باقی چیزیں جن کو یہ انشور کرنا ہوتا ہے کہ جو گورنمنٹ کی پالیسیز ہیں وہ بنوان انفورس ہو. تو مظہر یہ گورنمنٹ ان پاور دیکھیں نا, وہ کوئی جی ایس یو تو نہیں کروائے گی انفورس, جو یہی تو بات کہہ رہا ہوں. نہیں, میرا کہنے کا مطلب نہیں, ایک سیکنڈ, میرا مطلب کہ پولیٹیکل کلاس کو بھی تو ذمہ داری لینی ہے نا. یہ جو بھی آپ کہہ رہے ہیں بیوروکریسی کی کیوں نہیں ریفارمز ہوئے؟ میں تو 100% ذمہ دار ان کو قرار دے رہا ہوں, 100% ذمہ دار قرار دے رہا ہوں. لیکن اس میں جو تبدیلی ہے, اس میں جو چیزوں میں تبدیلی لانی ہے وہ انہوں نے ہی لانی ہے. انہی پر عوامی دباؤ کو بڑھانا چاہیے کہ آپ اپنا رول پلے نہیں کر رہے, گورنمنٹس اپنا رول پلے نہیں کر رہے. لیکن ہمارے یہاں ہو یہ رہا ہے پچھلی کئی دہائیوں سے کہ جی کوئی ایک آتا ہے اور وہ یہ کہتا ہے کہ جی یہ کام نہیں کر رہے, میں یہ کام آپ کو کر کے دکھاتا ہوں. کوئی 10 سال کے لیے آ جاتا ہے, کوئی 11 سال کے لیے آ جاتا ہے, کوئی 9 سال کے لیے آ جاتا ہے. لیکن ان ادوار میں بھی ہم نے کوئی گورننس کے ایشوز نہیں دیکھے کہ وہاں چیزیں بہت بہتر ہو گئی. تو ایشو ہمارے یہاں بیسکلی یہی ہے کہ ہماری چاہے پولیٹیکل کلاس ہو, پولیٹیکل کلاس کا مطلب یہ کہ انہوں نے اپنے ذہن میں بٹھا لیا ہے کہ ہمارا جو طرز حکمرانی ہے وہ اسی طرح کا شاہی طرز حکمرانی رہے گا. اور بدقسمتی سے وہ عوامی دباؤ نہیں ہوتا کہ لوگ نکلیں, اب جس طرح کی مہنگائی ہو یا اور چیزوں ہو. تو ہمارے یہاں ایک چیزوں کو یا تو لوگوں نے ایکسیپٹ کر لیا ہے کہ یار کوئی تبدیلی نہیں آئے گی, کوئی چیزیں ایسی نہیں ہوں گی, یہ لوگ اسی طریقے سے چلتے رہیں گے, بٹھا لیا. لیکن جب لوگ نکلتے ہیں, جب لوگ فیصلے کرنے کے لیے نکلتے ہیں, جب کبھی لوگ ووٹ دینے کے لیے نکلتے ہیں, تو کبھی ہمیں 2018 کے الیکشن کے نتائج کچھ اور نظر آتے ہیں, کبھی 2024 کے نتائج کچھ اور نظر آتے ہیں. تو لوگوں کے ریاکشن ووٹ کے ذریعے جب ہوتا ہے اور لوگ ووٹ کے ذریعے کسی کو ہٹانا چاہتے ہیں تو ہٹانے نہیں دیا جاتا. حماد صاحب ذرا یہ آپ اس پر روشنی ڈالیں, آپ ان چیزوں پہ لکھ بھی رہے ہیں, بات بھی کر رہے ہیں. تو یہ آپ نے بات سنی دونوں عامر صاحب اور
جو بات کر رہے ہیں مظہر کہ بھئی الٹیمیٹلی تو پولیٹیکل کلاس نے پارلیمان کے تھرو یہ چینج لانا ہے اگر لانا ہے تو. بالکل ٹھیک بات کی امیر الیاس صاحب نے بھی اور مظہر عباس صاحب نے بھی کہ جس فورم سے ہونا چاہیے اس فورم سے ہو نہیں رہا ہے. ہمارے ہاں مسئلہ یہ ہے کہ ہم ایک جینون مسئلے کو پہلے پوری طرح برباد کر دیتے ہیں اور پھر کہیں جا کر پارلیمنٹ میں لے آتے ہیں. ورنہ صوبوں کا مسئلہ ابھی سے تو نہیں ہے. صوبوں کا مسئلہ 1960 میں عبدالصمد اچکزئی محمود خان اچکزئی صاحب کے والد نے ادھر بلوچستان میں پشتون صوبے کا مسئلہ اٹھایا تھا. پھر اسی طرح سرائی کی بیلٹ میں تاج محمد لنگا اور ریاض انور نے سرائی کی تحریک چلائی تھی. پھر ایم کیو ایم نے کراچی سندھ اربن کا مسئلہ اٹھایا تھا. اسی طرح خیبر پختونخوا میں بابا حیدر زمان نے ہزارہ صوبے کا مسئلہ اٹھایا تھا. تو یہ مسئلہ تو پہلے سے موجود تھا, ایک جینون مسئلہ ہے, لیکن کس فورم سے اٹھایا جا رہا ہے. مسئلہ یہ ہے کہ کیا پارلیمان سے یہ معاملہ سامنے آیا ہے. بھائی پارلیمان سے مسئلہ آپ لے کر آ جائے عوام میں اور اس پہ آپ کنسنسس ڈیولپ کریں, لوگوں کی رائے لے لے, سیاسی جماعتوں کے ساتھ بیٹھے, جو جمہوری اور سیاسی قوتیں سماجی تنظیمیں ان کے ساتھ مشاورت کر لیں, معاملات کو آگے بڑھائے. ظاہر ہے جو فیڈریٹنگ یونٹ ہیں وہ تو اسی شکل میں جو آج سے 80 سال پہلے تھے. یعنی آپ پنجاب کو دیکھ لیں, اٹک سے لے کر رحیم یار خان تک ایک ہی یونٹ ہے. یہ 1951 کی مردم شماری کے مطابق 2 کروڑ پنجاب تھا, آج 12.5 کروڑ پنجاب ہے, لیکن یونٹ وہی کا وہی ہے. خیبر پختونخوا 50 لاکھ کے قریب تھا, آج 4.5 کروڑ ہے, لیکن انتہائی شمال چترال سے لے کر جنوبی پنجاب تک یعنی ٹانگ تک سارا ایک ہی یونٹ ہے. بہت سے مسائل کا سامنا ہے لیکن یونٹ وہی کا وہی چلا آ رہا ہے. بلوچستان پاکستان کا 43% ہے اور کتنے مسائل ہیں, دہشت گردی کے مسائل ہیں اور بہت سارے مسائل ہیں, لیکن ہم نے اس یونٹ پہ کوئی توجہ ہی نہیں دی, اسی طرح چلا آ رہا ہے. لیکن اس کو نئے یونٹ بنانے کے لیے راستہ کون سا چننا چاہیے, کون سے راستے پہ جانا چاہیے. ظاہر ہے راستہ تو پارلیمان ہے, راستہ تو سیاسی ڈائیلاگ ہے, راستہ تو مشاورت ہے, لیکن ابھی نہ مشاورت ہوئی, نہ پارلیمان میں معاملہ آیا ہے, نہ سیاسی قوتوں کے ساتھ کوئی ڈائیلاگ ہوا ہے, اور کہیں اور سے بات اٹھائی گئی کہ بھئی نئے فیڈریٹنگ یونٹ بنیں گے. بننے چاہیے, یہ وقت کی ضرورت ہے, لیکن فورم کا انتخاب تو صحیح کر لے پہلے, مشاورت کا راستہ تو وہ اختیار کر لے جو ہونا چاہیے. اب ظاہر ہے یہ 4 فیڈریٹنگ یونٹ سے, اور اس کو صحیح طرح کسی بھی حوالے سے اکنامکلی یا ایڈمنسٹریٹولی اس کو مینیج نہیں کیا جا رہا ہے. نئے یونٹ بننے چاہیے, پوری دنیا میں ریفارمز ہوتے ہیں, لیکن جو راستہ اختیار کیا جا رہا ہے اس راستے کے حوالے سے بہت سے تحفظات ہیں. ٹھیک ہے جی. تو ناظرین, تو سوال پھر آخر میں یہی $1 million question is why through this route. یہی ہم اپنے جو ہیں پینلسٹ ان سے یہی سوال اٹھائیں گے کہ سب تو اگری کر رہے ہیں کہ جی ہونا چاہیے, اور سب یہی شکایت کر رہے ہیں کہ ادھر سے پارلیمان کے تھرو کیوں نہیں آئے, یہ کیوں ڈیبیٹ کہیں اور سے شروع ہوئی ہے. تو پوچھتے ہیں انہی پینلسٹ سے کہ کیوں ڈیبیٹ کہیں اور سے شروع ہوئی, کیوں نہیں پارلیمان کے تھرو یہ شروع ہوئی. کیونکہ یہ یاد رکھیں کہ حکومت کے کابینہ کے تمام منسٹر سب کہتے ہیں جی یہ تو ہائیبریڈ ہے, سب کہتے ہیں ایوری از آن دا سیم پیج. تو اگر سب ایک پیج پہ ہیں, سب مل جل کے چل رہے ہیں, تو پھر اس معاملے پہ جو سب اگری کر رہے ہیں بڑا کلیدی معاملہ ہے. اگر آپ نے ملک کی پروگریس پر نظر ڈالنی ہے جس میں قوم کی اور ملک کی یعنی کہ پروگریس کی بات ہے, تو then why wasn't it initiated in the parliament after the break? Stay with us. ویلکم بیک ناظرین. ہم بات اسی پر کر رہے ہیں کہ پروونسز کے حوالے سے, ایڈمنسٹریٹو یونٹ کے حوالے سے ڈیبیٹ جو ہے وہ کہیں اور سے کیوں شروع ہوئی, ادھر سے کیوں نہیں, پارلیمان سے کیوں نہیں شروع ہوئی. تو عامر صاحب آپ ذرا بتائیے گا آپ کو کیا لگتا ہے کیوں نہیں شروع ہوئی. کیونکہ سب تو مل کے بیٹھے ہوئے ہیں, یعنی کہ یہ تو ہے نہیں کہ کسی کی کسی سے بات نہیں ہو رہی, کوئی ٹینشن ہے.
हाइब्रिड है, एवरीबडी सेज बड़ी खुशी से भी जी वी आर ऑन वन पेज। तो ये क्या मुमकिन है कि बात हुई ना और बात निकल आई? और दूसरी बात आप ही से सवाल है, आप भी फरमा रहे थे कि डिबेट हो, डिस्कशन हो, ये वो, आप तीनों तो अग्री कर रहे हैं कि भाई ये तो मामला है, इसका कुछ होना चाहिए। सो द क्वेश्चन इज कि सबका फिर एतराज ही पे है ना कि ये बाहर से क्यों बात शुरू हुई है, पार्लियामान से क्यों नहीं हुई? तो आप बताइए, आप तो बड़ी करीब से ये चीजों को देखते हैं, क्यों नहीं पार्लियामान से शुरू हुई? देखिए, मैं आपको एक बात बताऊं, पहले नहरों के ऊपर जब बात आई सामने तो बताया गया जी, सदर साहब को तो बकायदा ब्रीफ किया गया था और फिर सिंध में कॉम्प्रेस आ गया और नई नहर निकल सकी। आपके ख्याल में पीपल्स पार्टी, मतलब हम कैसे फर्ज कर सकते हैं कि सब कुछ ठीक है? हाइब्रिड सिस्टम है, बिल्कुल है, मानते हैं, मैं भी मानता हूं इस बात को, लेकिन ये कहां लिखा हुआ है कि जब हाइब्रिड सिस्टम है तो जो ऑर्डर आएगा उसको वो मान लेंगे सारे के सारे मनोवन? क्या 27वीं तरमीम पे बिलावल भुट्टो ने पब्लिकली ऐलान नहीं किया था कि क्या डिमांड्स आएंगे और उसमें से क्या हुई? अब आप 28वीं के ऊपर आ जाएं या आप सूबों के ऊपर बराह रास्त आ जाएं, 28वीं को जो लकूने हैं खत्म करने हैं उनको छोड़ भी दें। तो भाई पीपल्स पार्टी सिंध के ऊपर तकसीम पे तो नहीं ना कर रही, वो तो साउथ पंजाब की तकसीम में तो तैयार है। केपी के अंदर क्या लोग हजारा के लिए कब से तहरीक नहीं चला रहे? लेकिन क्या साउथ जो केपी है, जो टांग डेरा इस्माइल खान है, उन लोगों को तो नहर नहीं मिल रही क्योंकि सिंध का मुतालबा है कि आप लेफ्ट बैंक और राइट बैंक पे मजीद नहीं कर सकते। तो वो पाकिस्तान का हिस्सा नहीं है साउथ केपी कि वहां पे भी नहरें खुले, वहां पे कालाबाग डैम का फायदा हो सकता है, लेकिन उसके ऊपर केपी के अंदर से आवाज आती है बड़ी पावरफुल कि नहीं बना सकते आप, ना आप पानी के रिजर्वायर्स रखते हैं। ये बिल्कुल 2-3 चीजें मिक्स है हमारी, उनके ऊपर बात होगी। सिर्फ आप इंतजामी यूनिट नहीं कर सकते। देखें, 17 मिलियन क्यूबिक फीट पानी रूटीन में आता है और जब ये सैलाबी मौसम होता है तो 35 तक जाता है पानी। आप नहीं, कहीं आपके पास रिजर्वाइज ही नहीं है, आप बनाते ही नहीं है। अच्छा, जो इधर सिंध की बेल्ट से सारा पानी निकलता है समुद्र में चला जाता है, हम नहीं कौमी इत्तेफाक राय। तो क्या ये इंतजामी सूबे, इंतजामी जो डिवीजन बनाना चाह रहे हैं आप, यही हल है? नहीं, हमारी पॉपुलेशन का भी मसला है, हमारे पास तो आबादी का एक बम है। तो इन सब को इकट्ठा बिठा के पार्लियामेंट में करें, आपको बारी बारी चीजें डिस्कशन में लाके, बजाय जज्बाती गुफ्तगू कराने के कि सिंध कहे कि हम तो मर जाएंगे, हम तो कराची को, शहरी सिंध को लग नहीं देंगे। तो पीछे सिंध में क्या वो बड़े उसके ऊपर भी आ जाते हैं कि जी वो तो ठट्ठा और वो फलाना था, डिमकाना था, सिंध तो बड़ा वाइबल है। नहीं हो सकेगा। बहुत सारे डिविजन्स केपी में नहीं हो सकेंगे, पंजाब में नहीं हो सकेंगे वाइबल, कि वो किस तरह काम करेंगे। वो पैसे, क्या आप निजाम सदारती बनाना चाहते हैं तो वो भी आप बहस करेंगे ना आके कि किस तरह आप चलाएंगे। एक इलेक्टेड सदर पूरे पाकिस्तान से बनेगा, उसका क्या तरीकाकार होगा? आइन की बुनियादी चीजों में आप तरमीम करने की ख्वाहिश रखते हैं या गुफ्तगू कराना चाहते हैं? हर दो सूरतों में आप इसको हाइब्रिड की छत्र छाया लाके ये नहीं कह सकते कि जी बहुत अच्छा है, बिल्कुल अच्छा नहीं है। आपने राना सनाउल्लाह की स्टार्ट में बात की, वो कैसे अच्छा है? पीएमएलएन की तो कोई राय नहीं आई सामने। पीएमएलएन के अंदर से आवाजें जरूर आई हैं। जो साउथ पंजाब में बैठे हुए हैं वो कह रहे हैं कि हमें सुबह चाहिए क्योंकि उनकी वो पॉलिटिकल जरूरत है। जो हजारा में बैठे हैं, सरदार यूसुफ जो मजहबी अमूर के वजीर हैं, नवाज शरीफ के सबसे करीबी लोगों में से हैं, उन्होंने सबसे पहले दिन प्रेस कॉन्फ्रेंस की। पीपल्स पार्टी के सेनेटर जो हैं तला महमूद, वो जेयूआई से घूमते हुए पीपल्स पार्टी में आए, उन्होंने भी कहा, क्योंकि उनकी भी सियासत वहीं पे बैठी भी है, कि सुबह बनाएं। पीपल्स जो साबिक स्पीकर है मुश्ताक साहब केपी के, वो कह रहे हैं हजारा की तहरीक बनाओ। मैं आज ही पढ़ रहा था उनका कि जी हमने तो बनाना है। लेकिन ये जब अलग अलग यूनिट्स को इकट्ठा करके बहस कराएंगे तो आपको पता लगेगा कि तकसीम कितनी वाज़ेह है और इसको कैसे आपको हल करना है। क्योंकि आप क्यों चाहते हैं? क्या सिर्फ गवर्नेंस का इशू है? यहाँ पानी का इशू नहीं है, यहाँ आबादी का इशू नहीं है, यहाँ वसाइल की तकसीम का इशू है। तो ये सब चीजें मिला के थोड़ा सा सब्र करके, मतलब अच्छी ड्राइंग रूमों में बहस करा के काम चलेगा नहीं। आम आदमी को इसके अंदर शामिल करें। जो बैठा है भावलपुर में, उसकी अपनी डिवीजन है, वो रियासत थी उसकी अपनी। बलोचिस्तान के अंदर आप चले जाएं तो वहां पे सिर्फ बलोच ही और पश्तून ही नहीं है। जो बलोचों के अंदर तकसीम है, आपको उसके ऊपर भी बात करनी होगी। वहां भी रियासतें अलग थी, कलात अलग थी, दूसरे अलग थे। तो फिर आपको अगर बात करनी है तो मुसल्लत ना करें। मेरा लफ्ज ये बड़ा सख्त होगा लोगों के लिए, लेकिन इसको लाएं, पार्लियामेंट में लाएं और खुल के लाएं और फिर बहस कराएं और खुल के बहस कराएं। और इन सब चीजों को मेरी नजर में आप लाएं डिबेट के अंदर और लोगों से भी राय लें। पाकिस्तानी डायस्पोरा पूरी दुनिया में फैला हुआ है, उनसे राय लें कि वो यूरोप में कैसे वायबिलिटी देखते हैं। कुछ मतलब खलीज में जो बैठे हुए हैं, वहां पे जो बादशाहते हैं, वो कैसे काम को ठीक चला रही हैं, नहीं चला रही हैं। जी आप ठीक कह रहे हैं। देखिए, मुझे आगे बढ़ने दें रान साहब, ये आपकी बातें
बड़ी मंतक से भरी हुई बातें हैं, लेकिन तो नाज़रीन ये बड़ा क्लियर है कि जो एक और पोजीशन सामने आ रही है, एक और ऑप्शन बताया जा रहा है कि मेयर की पोजीशन जो है उसको स्ट्रॉन्ग कर दिया जाए। इसका मकसद ये कि जो लोकल गवर्नमेंट जो ऑलरेडी हमारे आइन में है, आइन की प्रोटेक्शन उसको है, और इनफैक्ट सुप्रीम कोर्ट की भी जजमेंट्स हैं, तो उस रूट को लिया जाए, लोकल गवर्नमेंट को स्ट्रॉन्ग करने वाला रूट, जिसमें कि ये फिर तमाम मामलात की जी आप लेके जाएं और कौन पार्टीज को सपोर्ट करे कौन ना करे, और प्रोविंसेस नए बनाना इज नथिंग वेरी स्मॉल। इसमें तो एक पूरे प्रोसेस की जरूरत है, और जिस तरह अभी कह रहे थे आमिर साहब के भाई इस पे डिस्कशन हो, ये तो नुस्खा फिर एक लंबा है, और उसका क्या फायदा है बनिस्बत इसके कि अगर आप लोकल गवर्नमेंट को स्ट्रॉन्ग करें। तो लोकल गवर्नमेंट ऑप्शन सीम्स टू बी वन विद स्ट्रेंथन मेयर्स पोजीशन, बेहतर ऑप्शन लगती है। ब्रेक के बाद इस पे बात करते हैं, स्टे विद अस। वेलकम बैक जी। मजहर, हम ये सवाल छोड़ के गए थे कि बताइए कि ये जो बात हो रही है इसकी अमेंडमेंट की 28 और इस नौयत की, तो वो तो बज़ाहिर अगर आप देखें जो सिचुएशन है उसमें तो रहते हुए लगता है कि ये अनलेस ऑब्वियसली बहुत ज्यादा कहीं से आए प्रेशर आए, उसका नहीं कुछ कहा जा सकता। आफ्टर ऑल जो NFC अवार्ड पे आपको मालूम है था एक बहुत स्ट्रॉन्ग पुश था, लेकिन नहीं हो पाया। तो क्या फिर जो मेयर की पोजीशन को स्ट्रेंथन करना लोकल गवर्नमेंट का, जिसको ऑलरेडी प्रोटेक्शन है, सपोर्ट है इन द कॉन्स्टिट्यूशन, वो एक ऑप्शन हो सकता है? लेकिन नसीम, पहली चीज ये है कि जब भी कोई गवर्नमेंट खराब परफॉर्मेंस देती है और जब अगला इलेक्शन आता है या बीच में लोग उसके खिलाफ रिएक्ट करते हैं, उसके खिलाफ लोग वोट देते हैं, लेकिन इस मुल्क का मसला ये कि नॉन रिप्रेजेंटेटिव्स को जब रिप्रेजेंटेटिव के तौर पे पेश किया जाता है तो फिर लोगों का वोट पर से एतमाद जो है वो कम होता जाता है, कमजोर होता जाता है। कि मैंने तो इस गवर्नमेंट के खिलाफ रिएक्ट किया था, मैंने तो इस गवर्नमेंट के खिलाफ वोट दिया था, लेकिन मेरे वोट को एक्सेप्ट नहीं किया गया और उन्हीं से कंटिन्यू, और फिर उन्हीं के बारे में ये कहा जाता है कि ये लोग फेल हो गए हैं, ये नाकाम हो गए। भाई तो नाकाम हो गए तो लोगों ने उनके खिलाफ वोट दिया ना, तो आपने उस वोट को क्यों नहीं एक्सेप्ट किया? कि आप 2008 से पहले हम देखें तो पीपल्स पार्टी पंजाब में एक बड़ी जमात थी। 2008 से 2013 के इलेक्शन में चले जाएं तो लोगों ने पीपल्स पार्टी को पंजाब में उनके खिलाफ वोट दिया। तो चीज ये है कि अल्टीमेटली एक तो ये एक बड़े सिस्टम की बात है कि आप उस सिस्टम को इस्टेब्लिश किया, आपने सिस्टम को चलने दें, सिस्टम वक्त के साथ साथ रिफॉर्म होता है। दूसरी बात, लोकल गवर्नमेंट आपके लिखा हुआ है, कॉन्स्टिट्यूशन में लिखा है, 18वीं तरमीम में तय है, उसको आप इंश्योर करें। और उस पे मैंने फिर कहा कि लोगों को दबाव डालना चाहिए। अब मेयर के इलेक्शंस हों या टाउन नाज़िम्स के इलेक्शंस हों, मेयर को एम्पावर करें, लोकल गवर्नमेंट्स को एम्पावर करें, पॉलिटिकली, फाइनेंशियली, एडमिनिस्ट्रेटिवली। जो कमिश्नरेट है वो मेयर के अंडर होना चाहिए। मेयर का बजाते खुद अगर बराह रास्त इलेक्शन हो तो उसमें भी कोई हर्ज नहीं है। तो एक इस तरह का सिस्टम एवॉल्व करें, बजाय इसके कि हम उस तरफ चले जाते हैं जहां हमें लगता है कि वहां डिस्कम्फर्ट होगा, डिसकंटेंट होगा, वहां चीजें और ज्यादा कॉम्प्लिकेट होंगी। और सबसे जी मजहर वो तो हमने डिस्कस कर लिया ना, वी आर मूविंग ऑन। यही मैंने सवाल उठाया ना कि एम्पावरमेंट ऑफ द लोकल गवर्नमेंट फाइनेंशियली, उसकी प्रोटेक्शन है पार्लियामेंट, ये सबसे वायबल सोल्यूशन है। प्लस आपको मैसिव सिविल रिफॉर्म्स लानी पड़ेंगी, क्योंकि आपकी जो ब्यूरोक्रेसी है ये कंप्लीटली करप्ट हो चुकी है। इसके अंदर कैपेसिटी के प्रॉब्लम्स हैं, इनके अंदर कॉम्पिटेंस के प्रॉब्लम है, और ये अगर रिजॉल्व नहीं होंगे तो आप कोई भी एक्सरसाइज कर ले, ये इश्यूज जो हैं जो अवाम के राह में रुकावट बनते हैं, ये इश्यूज जो है अपनी जगह बरकरार रहेंगे। आप कोई भी सिस्टम ले आए, कितना भी डिसेंट्रलाइज कर ले, लेकिन अगर आपकी ब्यूरोक्रेसी जो है वो इतनी ही इनकॉम्पिटेंट और करप्ट रहेगी तो फिर आप लोगों को डिलीवर नहीं कर सकेंगे। और ये हम देख रहे हैं प्रैक्टिकली, जमीन पर देख जी मजहर ब्यूरोक्रेसी पे फिर एक दफा फिर हम अलग से डिस्कशन करें इन शो, क्योंकि बात यह है कि इट्स वेल एंड गुड कि ब्यूरोक्रेसी इनकॉम्पिटेंट है, डिलीवर नहीं कर सकती, लेकिन ब्यूरोक्रेसी
کس کے ہاتھ میں؟ یعنی کہ آپ اگر کہہ رہے ہیں کہ جی بیوروکریسی بھی کنٹرول نہیں ہوتی پالیٹیشین سے بات یہ کہ الٹیمیٹلی the buck has to stop in the context of bureaucratic reforms with the political class نا. کیوں نہیں کری political class؟ سسٹم کو آپ نے انسیکیور کر دیا نا. میں کل وزیر اعظم بنتا ہوں, میں سارا وقت اپنا اس چیز پہ ضائع کرتا ہوں کہ میں اپنے آپ کو سیکیور کیسے کروں, کیونکہ آپ کا سسٹم آپ کو سیکیور نہیں کر رہا, آپ کا آئین آپ کو سیکیور نہیں کر رہا, آپ کا آئین آپ کو پارلیمنٹ کو تحفظ نہیں دے رہا, آپ کی عدالتیں جو ہیں وہ ان-لیگل گورنمنٹس کو لیگل ڈکلیئر کر دیتی ہیں. یہ سارے ایشوز ایک دوسرے سے انٹر لنکڈ ہیں. سینس آف انسیکیورٹی جو ہے وہ اس سے انٹر لنکڈ ہے کہ جی میں منتخب ہو کے آیا ہوں, جیسے بھی آیا ہوں منتخب ہو کے آیا ہوں, لیکن میرا کانسٹیٹیوشن مجھے پروٹیکٹ نہیں کر پا رہا. میری عدالتیں جب پولیٹیکل لیٹ می جسٹ آسک یو, یو میڈ دی پوائنٹ. اس کا مطلب جب پولیٹیکل کلاس آتی ہے, بالکل آپ درست کہہ رہے ہو, آپ کا خیال ہے کہ پولیٹیکل کلاس اور جو پولیٹیکل گورنمنٹ آتی ہے وہ اور کسی چیز پر فوکس نہیں کری ہوتی, اپنے آپ کو بڑھانے میں, اپنی کلیک کو, اپنے نیپوٹزم کو, اپنے بینک بیلنس کو وہ نہیں کر رہی ہوتی, بس وہ اپنے آپ کو بچا رہی ہوتی. بالکل ایسا ہی ہے, بالکل یہی صورتحال ہے. اسی وجہ سے ہم آج اس مقام پہ پہنچے ہیں کہ ایک پولیٹیکل ول ہمیں نظر نہیں آتی. اب 28ویں ترمیم 29ویں ترمیم کر لیں. اچھا جی ٹھیک آپ نے یو میک دا پوائنٹ. میں گو ٹو حماد, ان سے پوچھتے ہیں. جی حماد, آپ نے بڑے صبر سے یہ پوری ڈسکشن سنی ہے, ذرا آپ اپنا دیجیے گا کنکلوڈنگ تجزیہ. دیکھیں, میں مظہر صاحب کی بات کو آگے بڑھاؤں گا. اگر بیوروکریسی سرکش ہے, انکمپیٹنٹ ہے, تو اس کی وجوہات کیا ہے؟ اگر سیاست کمزور ہے تو وجوہات کیا ہے؟ اگر کانسٹیٹیوشن کی سپرمیسی نہیں ہے تو وجوہات کیا ہے؟ وجوہات یہی ہے کہ ہم نے سسٹم کو مضبوط نہیں بنایا, ہم نے سسٹم کو بنایا نہیں. سسٹم کی فاؤنڈیشن ہوتی ہے لوکل باڈیز سے, لوکل گورنمنٹ سے, لیکن کیا ہمارے ہاں کوئی مضبوط لوکل سسٹم موجود ہے لوکل الیکشن کا؟ وہ تو نہیں ہے. جب وہ نہیں ہے تو پھر جمہوریت کی جب فاؤنڈیشن موجود نہ ہو تو پھر کہاں سے ہم آگے بڑھیں گے؟ پھر کانسٹیٹیوشن کی سپرمیسی کہاں سے آئے گی؟ وہ نہیں آئے گی تو پھر ظاہر ہے انکمپیٹنٹ اور سرکش بیوروکریسی ہوگی. پھر پارلیمان اور آئین و قانون کی طاقت وہ نہیں رہے گی جو وقت کا متقاضی ہوتا ہے, جو ہونا چاہیے. تو اصل معاملہ یہ ہے کہ پورا سسٹم جو ہے وہی جو محسن نقوی صاحب نے کہا کہ کولیپس کر گیا ہے. کولیپس نہیں کر گیا ہے, ہم نے اس سسٹم کو صحیح طرح بنایا نہیں, ہم نے ریفارمز نہیں کیے, ہم نے وقت سے کچھ سیکھا نہیں, سسٹم کو اسی طرح رہنے دیا. اور صرف سسٹم نہیں تھا, پورا نظام اسی طرح تھا جس طرح ہم نے پچھلے سیگمنٹ میں بات کی فیڈریٹنگ یونٹ کے حوالے سے. یعنی اندازہ آپ اس سے لگا لے کہ 1950 میں یا 1947 میں جو یونٹ تھے وہ آج بھی ہیں. تو اس سے تو آپ اندازہ ہمارا لگا لے کہ اس سے آپ اندازہ لگا لے کہ ہم نے کتنا کام کیا. ہم نے کچھ نہیں کیا. ہم نے گراس روٹ لیول پہ نظام کو مستحکم بنانے سے بھی گریز کیا, اس پہ کوئی توجہ ہی نہیں دی, اور اس کا خمیازہ ہمیں بھگتنا پڑا بار بار. نظام کمزور ہوتا گیا, گرتا گیا, کانسٹیٹیوشن کمزور ہوتا گیا, جمہوری ادارے مضبوط نہیں ہوئے, پارلیمنٹ کو سپرمیسی ملی نہیں. یہ سارے وہی وجوہات ہیں اور اسی سے تمام مسائل نے جنم لیا. سیاست بھی کمزور ہو گئی, بیوروکریسی بھی طاقتور ہو گئی, نظام بھی بیٹھتا گیا, اور یہ وہ سارے مسائل کا جڑ یہی ہے جس نے آگے چل کر ہمارے لیے بہت سارے مشکلات اور چیلنجز پیدا کیے. تو اگلا سٹیپ پھر یہی ہو کہ آپ جیسے آپ نے کہا کہ لوکل گورنمنٹ فاؤنڈیشن ہے ڈیموکریسی کی اور گڈ گورننس کی. تو ناظرین, یہ ہمارے جو تینوں اینالسٹ ہیں جو اپنے اپنے تئیں بڑے ایکسپیرینسڈ ہیں, ان کی باتوں سے تو یہ بڑا واضح ہے دو باتیں. ایک تو یہ کہ یقینی طور پہ ایڈمنسٹریٹو ایفیشنسی کی سخت ہے, جس کے غیر موجودگی میں بہت سے معاملات ہیں جو کرائسس کی نوعیت اختیار کیے ہوئے ہیں, چاہے آپ
بات کریں اکنامک ریفارم کی، جب پاپولیشن کی بات کریں، چاہے کلائمیٹ کی، انوائرمنٹ وغیرہ کی، اس کے ساتھ ساتھ یہ بھی بات بڑی واضح ہے جو ہمارے پینلسٹ نے کہا کہ اس کو یکدم آپ کوئی الادین کے چراغ سے اس کو نہیں کر سکتے کن فیکون کہ جی آج بات ہوئی ہے تو کل پروونسز نئے بن جائیں گے. ہمیں لگتا یوں ہے کہ پروونسز نہیں بن پائیں گے. کوئی کانسٹیٹیوشنل ریفارم کی اگر ضرورت ہے، اور اس کی ضرورت ہے، اس کے بغیر کیسے بنائیں گے؟ جیسی بھی پارلیمان ہے، کانسٹیٹیوشنل ریفارم تو آپ کو چاہیے، اس کی امینڈمنٹ کے بغیر تو نہیں ہو پائے گا کانسٹیٹیوشنل امینڈمنٹ کے. تو واٹ یو ہیو اویلیبل از دا لوکل گورنمنٹ، اور لوکل گورنمنٹ میں اگر آپ اس کو افیکٹو بنائیں تو اس کو مضبوط بنائیں، اس میں پارٹیز کو ساتھ لے کے چلیں، تو پھر بات آگے بڑھ سکتی ہے اور بہتری آ سکتی ہے، وہ بہتری جس کی تلاش ہے